का हो? अरे दादा काहे मुंह लटकेले बारू हो? देखी हई कहा हो? कुछ ना हो, कागज हो। कागज हो? ये बुझाता रिजल्ट चेक करा के आवत ओ साइबर के फंसा होता का? ना देखी तनी देखी रहे दे ना। अच्छा देखे देखे तनी तो का हो? पुनिता से पास हो तो मिठाई ना मांगम सो। हाँ पास तो होबे करी नहीं तो भाई। काहे कि पढ़े में बहुत तेज हाँ। रहली हो। ये पास काहे ना है? अरे तो रिजल्ट हो हां फेल। ए ओए होई देखो होई देखो ना, हिंदी में 4 नंबर, आ इंग्लिश में 12 नंबर, आ संस्कृत में 6 नंबर, आ मैथ में 8 नंबर। ये सब मिला के नंबर 30 गो नहीं खे। ये सब मिला के 30 गो नहीं खे। आ एगो विषय में चाहिए 30 नंबर। 30 नंबर 35 नंबर एगो विषय में चाहिए। तो तू फेल हो गइलू। का करबो, तेज लोग तो फेल हो ही जाता है, भोथर लोग पास हो जाता है। तो तू फेल होबू ना, तू रात दिन में पढ़त हुए जानते कौन चीज पढ़तला? भीगो पर भीगो वीडियो बनावे में। एक से एक लड़की पर बनावो तरी सो। हाँ तो फ्लेम मिलल भीगो पर, यही से इंटर में हो गए बैंक पर क्लेम। अच्छा तो इनको यो फलेम के माजा चिखले बारी। तो घर से मोबाइल मिल गई 4G, आ जियो का सिम लाग गई एगो। हाँ। आ केहू ना केहू तो रिचार्ज लोग कराइए देवेला। अब बुझ जा जे रात दिन भीगो पर लागल रहतली है। ये से रिजल्ट देखला कितना बढ़िया आइल बा। और अब जियो में तू वो हमारा के लजवावा मत, समझ लो। ओ तो- हम सब सही सही सवाल लिखले बनी, सब में 100 नंबर में 95 नंबर लिखले बनी। जौन चेक कइले बनू चेक, तो हेमे काहे नहीं के 100 लागता नंबर। हमरा पेपरवा पर न भूंजा खा गइल बा। अगर भेटाइत नु तो ओकरा के चपलिया देती। ओ ऐसे के तू रात दिन पढ़त नु, तार दुश्मन है इस तरह के फेल कर देले बा ना। कोई देले बा फेल। बताओ ऐसे कि रात दिन लालटेन जरा के पढ़त रहली है। हाँ। ई त रात दिन मोबाइल के फ्लैश जरा के कभी फोटो खींचत तारी, तो कभी भीगो पर अपन ईगो दिखावत तारी। हाँ, काहे ऐसन तू बात बोलते रह? तेरा समझ में काहे नहीं क्या? हम बिगो बनाए नहीं, पढ़बो करे नहीं। एगो बात कितना समझ तू लो। पढ़ले तू तो रिजल्टवा तहर बताई तू कितना पढ़ले बा। तना एक कहीं टॉपर में नहीं खुआ है। देख लाई आई टॉप टू 5 में अच्छा, पीछे से सब लोग टॉप आगे 5 से में आइल top बा। लाई। अब पीछे देखो से top एगो बन यही का माथा खराब है। तू लोग हमरा के हाँ काहे कि बहुत पढ़ले लो फेल हो गए तो माथा तो खराब होबे करी। अब घरवा का कहबू जाके? का कहे, कुछ ना कहम कि आगे साल फिर परीक्षा दे। हाँ तो आगे साल देम परीक्षा। आ घर हो गलो तो उतना बढ़िया बा के तारा देला बाप रे मोबाइल बाप, किन ई के देखत रहो, 4G 4G मोबाइल मोबाइल। लोढ़ा ला होते चका मोबाइल। कहां लोरहाला बटे हो, आंखों की तार भंटोला हो। भाई हई देखत देखो है बाप रे, तो हम नहीं लगे नहीं। हमनी के ऐसा मोबाइल नहीं के। आ इनका लगे जियो के सिम और सभी मोबाइल पास हो कस। अब भरसक तू फेल हबू ना तो तू पास हबू। तू क्या भारत के भविष्य बारू बताओ? भीगो पर खाली ईगो दिखाव तारू अब ज्यादा बोलता रहो तू। सारा बूढ़ बूढ़ लोग कहता का? कि बिगो वीडियो बनावती यार रात के। हाँ तो बना है ना। अच्छा हमरा के तो ओकरा से बड़ा एथी करता रहलो, मजाक उड़ावत हाँ। रहलो। हमारा तो हनी लोग के तो परीक्षा रहलो। तू लोग बताओ लो। हमनी के तो छोड़ा फर्स्ट ना, बनी हमनी सब का देखा फर्स्ट। हमनी के तनी- भीगो वीडियो बनावे नहीं सके फेल हो के हम सब। भीगो वीडियो ना बनाला, भीगो वीडियो का तारा मलाल हो गइल बा का हो? तो हमनी के काहे फर्स्ट आ गइल? तू काहे फेल हो गइल हो? कल रात भर पढ़ते रहलू है, बड़ा काल तरह में चीट चलतला। हमनी में तो बहुत कराई भइल परीक्षा में। तो अब हमनी गाइडे लेके ढुक जात रहलो, हलवा कहत रहलो हमनी में चीट चलतला, हमनी में कराई रहलो। तुहे गइडस तू काहे लिख के पास हो गइल हो? वही गइडवा से तारा खातिर गइडवा का मर गइल के उधिया गइल तारा तो खातिर। हमनी में चेक इन रहत रहलो, हमेशा हो जा में खड़ा रहत रहलियो, सर जी लोग खड़ा रहत रहलो। हाँ, तो हमने बोला कि पाकिट में रहत रहलो। कि लिखो खूब बढ़िया से बबुआ हो। ले जाही में कोई कोई पकड़ा जाता ला तो सुनो ना, लइका सन के छूट रहेला काहे से नु? लइका सन के मास्टरो डेरा जाला सब। लड़किन के छूट रहा, लड़का से पता कराई होला। हां लइका सन के छूट इनको तो रहेला। सबसे ज्यादा छूट मिले के चाहिए। काहे? सारा लोग नहीं के जानता। हाँ काहे कि भीगो के स्टार में होई। तो? अब ज्यादा तू लोग हमरा के ब्लैकमेल करत रहलो काहे? ये तो ब्लैकमेल का तो कोई जाता।
मने फेल बारू तो ताके फेल ना कहि छ त निमन कहि छ निमन काम कइले बारू तो ना अच्छा से जे फेल होला उ मर जाला का त कैसे सब लोग पास हो गइल तू कैसे फेल हो गइलू हो अब हो गइल भाग नसीब के खेल रहला फेल हो गइल त फेल हो गइल फिर से पढ़ेम फिर से परीक्षा मने देम पढ़ियो म त कहियो कि नसीब में होई त पास होई जम भगवान कहि अच्छा बाप रे बड़े कानू तू पढ़त रहला संतारा के देखत रह त बिना पढ़ले हमनी के फर्स्ट हो गइनी ह तू फेल हो गइलू अरे भाग मनावा की तहार छापड़ा परीक्षा पड़ गइल रहल अच्छा सिवान डीएबी में ना पड़ रहल डीएबी का में होई? बड़ा कड़ाई होखेला ओ पढ़बू ना त तू कहीं पास ना हबू त कहीं तो घरहू तर जाई परीक्षा तब तू पास ना हबू ना पढ़बू त बुझाई अब चुपचाप रहो मैट्रिक के परीक्षा में वही डीएबी में परीक्षा दे के 75% पास आइल बा पैसा पर अरे जाना अपना आगे तू केहू के ना लगाइला हम जानत तनी अच्छा त मैट्रिक में ताले के मोबाइल रहल हैं मैट्रिक में ताले के मोबाइल रहल ना रहल रोल ना रोल ना रहल ताले के मोबाइल कहां से रहल रोल सादा सेट रोल सारा सेट रहल हई ना मोबाइल रहल आ इंटर में तारा मिल रहे लोढ़ा यही से जल तार हो गइल करम फूट हो गइल तार कोढ़ा काहे तू हमरा के अरे टेंशन देता रहो अब तू हमरा रास्ता से हट हम जाई घरे मने टेंशन देता नहीं ना पढ़े घड़ी ना बुझाइल ह कितना पढ़त तारू आ तू तो लइके सन के पीछे पीछे घुमत रहल हो एकदम पढ़तो रहनी ह बड़ा कानू पढ़त रहल हो बड़ा तेज बन करल रिजल्ट दिखाओ रिजल्ट रिजल्ट धने के पैकेट में ले घूमी से का देखो ना रिजल्ट इनको रिजल्ट धने के पैकेट में ले घूमी से दिखाइबा एमे कौन चीज है मोबाइल रिजल्ट पैकेट में ले घूमत से रिजल्ट ना घर है सुनना हमरा के चलता रहल मजाक उड़ा हमने के लेके छाती पे सट गई से कि हम पास बनी हम पास बनी हम पास घूम बनी जाएंगे ना पीठ पर लिखवा के पीठ पर लिखवा के अरे खानी लेके फेल के रिजल्ट लेके चली से कि फेल बनी दांत हम ओइलम दिखाए तो हम पास बनी कि फेल बनी वही में दिखा देम ना रहे दो नहीं जरूरी तू अपन एथी बना बताओ कौन ची कोड बताओ? नंबर बताओ रोल नंबर रोल कोड 508 हमारा रोल नंबर है 91 रोल कोड है चेक करो ना तुरंत पता चली तारा अब यही देखो। यही पता चली नेट पे में नेट तो होबे करी हमार देखो 530420 हां अथी रोल नंबर कितना है रोल नंबर हाँ। 00420 420 हाँ। हां देखो ना 00420 अभी आज फर्स्ट रोल कोड फर्स्ट आई रोल कोड बताओ 91093 93 तारा देखे आई कि खाली भीगो तरह बनावे खाली वाला भीगो चेक हो जाएगा हाँ, तो सर्च दिखाओ हो ना। जाएगा सर्च हो जाएगा क्या जाएगा जुमा खान फर्स्ट डिवीजन अरे कैसे आ गई अपना तो पढ़े के बेरी हैं? यार ई के भीगो ऐसा? करता रही अब एगो अब माटी के परीक्षा में आई रहल लोग फेल तो हम तनी लोग को कहे कोई हमने के तो माटी के फेल रही सो ना बा तुहे तो के माटी के फेल बनी पास भेल बड़ा नु हाँ चलो अब मिठाई खियाओ मिठाई चलो तू रसमलाई खियाओ तू स्पंज खियाओ तुहे कहते फेल बोलियो का के सबसे खाए हम खाए ये बात ये मनाओ तो लोग के भगवान हमरा के फेल कर दे कि हम सब लोग से मांग मांग के खाए आई जानता रहो हमनिए से ना हाँ। जितना पास बोल मानसन हाँ। सब लग जाएंगे चलो कम से कम स्पंज खा के मोटा जी है दुबई में तो मोटा जी है लोग से मांग मांग के स्पंज खा के अब ले चल खियाबो लोगन की ना चलो चलो कौन होटल में खाइबू हैं स्पंज खाइबू कि रसगुल्ला खाइबू कि समोसा खाइबू स्पंज सब कुछ खाएम सब कुछ स्पंज रसमलाई समोसा बाप गाजर रे। सब कुछ पेट खाएम ठकी तार ना धो इतना खा जेबू अरे चलो ना हैं ये खियाबो तो लोग कहते नहीं है इतना खोजन कहां इतना कौन चीज में रखबू खा के अतना खा के पेट में रखे मारी कहां रखे चलो तारा के पेटू खाई तारा के चलो पेटू मल पेटू को अब को जानत रहनु खइबो ना करे में जाके हलो करम की लड़की सबसे भेंट करत लह अच्छा चलिए सरकार चलिए फेल बोलियो खाई खातिर चल हां नमस्कार प्रणाम अविनाश निशु प्रीतिराज नमस्कार प्रणाम जुमा खान नमस्कार प्रणाम और आज हमने के वीडियो स्पेशल करनी है सो इंटर के परीक्षा पर जब भी परीक्षार्थी इंटर में फेल भइल बा तो मायूस मत होई आ केहू कुछ ऐसा काम मत करी जैसे ओकरा गार्जियन के दिक्कत होके तो वही लोग के खुश करे खातिर हमने के कॉमेडी क के लोग के हौसला पर रहनी है सो कि अब की फेल बारा अगला साल फिर पास हो जीबा आ फेलो भइल ठीक बा अगर मान ली कि फेल हो गई नी तो कम से कम सब लोग मिठाई तो खियाई नु केहू खियावे के ना पड़ी जैसे ई देखो फेल हो गई बड़ी काहे खातिर खाली मिठाई खाए खातिर आई जान के फेल होइल बारी आ सच हूँ वीडियो बनावे में फेल होइल बारी खेल भइल बड़ी जैसे पढ़े में मोबाइल के इस्तेमाल मत कइलो कि ना भीगो के फेरा मत लगे रिजल्ट अइला के बाद भीगो के स्टार बनी आ ना त मान चले के फेर वो इंटर फेल हो गई का हो कुछ कहबू मोबाइल से हैरान बड़ी का अरे का कहिए नहीं तो मोबाइले में हैरान और सब फेल ना अगर इ वालों के वीडियो अच्छा लगल हो के तो हमनी के चैनल के सब्सक्राइब कर देम वीडियो को लाइक कर देम शेयर कर देम आ कमेंट बॉक्स में लिख के बताएम लो जौन भी हमनी से गलती भइल बाटे अगला वीडियो में सुधारे के कोशिश होई आ बेल आइकन के घंटा दबा देम लो ताकि जौन भी वीडियो अपलोड हुई सबसे पहले रउआ लोग के लगे जाई धन्यवाद
और जे भी अगर फेल भइल बा तो वीडियो देख के हंसे खेले आ सब लोग के हंसावे एंजॉय अपना करावे दिल पर ना ली लो। आ केहू दिल बना ली जे अगला फेल साल तो पास हो खोई हाँ जे फेल हम होला तो उहे फेले न। हो गइल बानी, हमहू आगे साल परीक्षा हाँ दे। जे फेल होला पास हुए होला, जे पढ़े ला उहे न फेल चाहे पास हो, जे पढ़बे ना करी फेल आ पास का होई। सब लोग पास हो एगो इनके बात- साथे परीक्षा पड़ी ता लोग याद एगो रखियो बात दिमाग में जे तनी तेज रहेला नु ओकर फेल चाहे क्रॉस जरूर लागेला लगबे करेला ऐसे आ कि सेकंड डिवीजन से पास होला। जैसे कि इनका भइल वाली फेल नु वहीं अपन सफाई दे तरीके सब लोग को आ जे भोथर रहेला नु जे पढ़े में तनी कम एथी रहेला फर्स्ट हो जाला। फर्स्ट हो जाला। हाँ। ई सच बात हो, सच बात है। सीरियस में कहो तनी ई सच बात हो। हाँ हाँ ठीक बा। चलिए अभी तक अगर चैनल के हमारा सब्सक्राइब नहीं कैले तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब कर दी, बेल आइकन घंटा के दबा दी ताकि सबसे पहले पास वीडियो पहुंचे और वह वीडियो के मजा ली। यही बात के साथ हमने के ले तनी सब विदाई, फिर अगला वीडियो में मिलल जाई। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय बिहार।